प्रभु यीशु के नाम से तोहनी सबके स्वागतम जनाई। आज हमनी दान के विषय में बात करबो। दान के विषय में माने लूका के सुसमाचार 21 अध्याय में एकटा महिला जी दान करेला ओ वाक्य के हमनी देखबो। वहाँ हमने के भाषा में हम बोली जे वहाँ जखन दान करेला, दान करा जगह में प्रभु यीशु देखेला आरो वहाँ बहुत आदमी दान करेला। तो दान कराटा में वहाँ माने सबाई निजर बढ़ती में से दान करेला, माने जनटा सब लाभ करा चीजटाके दान करेला। किंतु একটা মহিলা ওর जितना घटी जोनटा माने ओकर सामने है माने এখন 5 টাকায় 5 টাকা से कोनो আমদানি নাই করলে 5-6 টাকাটাকে ও সম্পূর্ণ দান করে দেলা। তার মানে बहुत आदमी बहुत रकम ढेर ढेर पैसा दे बा ढेर ढेर चीज़ दे। तो वो महिला देखेला जे ई सब इतना इतना दे है और हमार सने इतनी टुकुनटा है, तो हमें इतनी टुकुनटाके माने लाज लाज शायद लाज भी लागत रहो बोल के वो सम्पूर्णटाके दे दिले, चाहे इतनाटा है इतनीटा दे दिबो सम्पूर्ण। तो प्रभु यीशुटाके देख के बोलेला जे आदमी सब बढ़ती में से अपन बढ़ती में से दान करले, किंतु ये महिलाटा निजर घट्टी में से माने जनटा रहे ओटाके दे दिले। तो ओ आदमीटाके परमेश्वर प्रभु यीशु बड़ाई करेला जे ये आदमीटाই सबसे बेसी दान करले बोल के। तो दान के क्षेत्रों में हमने यदि या के आत्मिकता में यदि लिबो तो हमने जानिला जे पुराना नियमटा शारीरिक बात देखात रह, सब कुछ कर्म शरीर के रूप में होत रह, बोली से लेके दान से लेके हर एकटा कर्म माने शारीरिक रूप से होत रह। किंतु नतून नियमटा ओटा নাই লাগে, नतून नियम आत्मिकता के नियम लगे। तो इटा जनटा दान करत रहे, এটা प्रभु यीशु के माने व्यवस्था रहे तखने दान करा कर्मटा चलत रहे। व्यवस्था रहे माने प्रभु यीशु आले तार पीछे व्यवस्था उठ गेले, माने प्रभु यीशु क्रूस में उठले तीसरा दिन जी उठले, प्रेरितों के काम से उठ के हमने व्यवस्था के उठल देख पाइला, व्यवस्था में चला नहीं देखाइला। तो जनटा ई दान महिलाटा दान करले এটা पुराना नियम के बात रहो, माने पुराना नियम के व्यवस्था कारण ও दान करले। तो आज यदि हमने दानटाके देखे जब तो मत्ती के सुसमाचार 6 अध्याय में परमेश्वर बोलेला जे तुई माने दिखावा दान নাই कर ना तोर ओकर लिए कोनो तोर प्रतिफल नहीं खे। तुई यदि तोके यदि दान करे के हे तो एरकम तुई दान कर, यदि तोर একটা हाथ दाहिना हाथটা दान करे तो बाया हाथটা जानेक নাই পালে, মানে এই হাতটা যদি দান করে তো এই হাতটাকে গম পাইক নাই লাগে। তো এখন দেখাম যদি এটা আমি কোনো দিব তো এই হাতটা কি গম নাই পান, ডাইরেক্ট যদি কেউ চোখে তো এই ডাইরেক্ট দেখে কে পান। তো কিরকো দান করে একটা বাত বলে যে তুই যদি দাহিনা হাতে দিই তো বায়া হাতে জানেক নাই পাইক লাগে। তার মানে এখন हम मन से যদি বই ললি, মনটাকে যদি हम দাহিনা হাত বলি তো যদি মনটাকে दाहिना हाथ बोली और शरीरটা যদি बाहिना हाथ लगे, हम मन से दान करी जे प्रभु, मन से प्रार्थना करी जे प्रभु हमें खूब दारू पियत रही, प्रभु आज से हम दारू पिए छोड़े ही, प्रभु तुई हमके शक्ति दे। तो परमेश्वर की बोलेला तुई तुई भीतर के टाके दान कर बोल के बोला। लूका के सुसमाचार में लिखा है तुई भीतर टाके दान कर तबे तुई माने তোর আসল দান হতে তুই परमेश्वर के सामने संगति करे पारबी। कारण लूका के मार्कुस के 7 अध्याय में लिखल है जे मानुष के अशुद्ध कोनटा करेला, भीतर से जनटा निकलेला ओटा अशुद्ध करेला। ओइ खातिर भीतर में जितना मन के भीतरे बेया चीजटा है सब कुछ तुई दान कर दे, ओटा बुझा है। तो बेटी छुआटा की करले जे सम्पूर्ण रीति से दान करले, তার মানে জনটা রহে ওটা সমচা দিয়ে দিলে। আজ हमनी सामने जनटा है समचा यदि परमेश्वर के दे দিব, মানে ভিতর में हमनी सामने बहुत लेटरा बोली বচন है लेटरा स्वभाव चरित्र है, ওটা যদি हमनी दान कर দিব तो परमेश्वर हमनी के गुप्त में दान करा चीजटा ও देखेला। हमनी चुपी चुपी का देयाटा न ওটাকে बात नहीं बोले, शारीरिक रूप से नय। परमेश्वर हमनी के आत्मा बचाए खाले, पैसा लेके ना आले ना, टाका पैसा लेके आले जानो ও पैसा लेके की करे करते हमनी के आत्मा के बचाए काले। तो आत्मा के बचाए के कारण भीतरे हमनी के बहुत लेटरा चीज है, बहुत धन संपत्ति ये संसार के बेया काम, गंदे काम, लूचपन, गंदे काम, लूचपन, बुरी बुरी विचार, व्यभिचार, चोरी, हत्या, परस्त्री, घमंड, लोभ, लालच, छल, लूचपन, कुदृष्टि, निंदा, এরকম বহুত টাকা পয়সা, ধন সম্পত্তি হিয়া ঢুকাই গে গাগরা में ভর্তি হয়ে থাকলে এই ভিতরে, এই মনটা মে। ও গাগরাকে ধনটাকে ও নিকলাকে দান করে বলে, যদি তুই দান করে দিবি তো এটা খালি হতে, তো परमेश्वर के आत्मा হিয়া আতে। তো ওহে কারণে বলল হলে যে তুই কি বলে যে संपूर्ण रीति से सब कुछ त्याग देते, মানে আমি আইসে প্রভু কোনো भी বেয়া কর্ম নাই করব, কোনো भी কারো সঙ্গে হিংসা নাই করব, কোনো কারো সঙ্গে লড়াই নাই করব, কাকো ভেদভাব নাই রাখবো, सबसे প্রেম করব, हमर हृदय में কাকো কারো প্রতি গুस्सा নাই রাখবো, ঝগড়াঝাটি নাই করব, सबसे मिल प्रेम से থাকবো, তব যাইকে परमेश्वर এই সব কুছ চিজটাকে হাঁটাতে, তো ও দানটাকে परमेश्वर স্বীকার করতে। তোর ধন সম্পত্তি, 10 দিন যে গির্জা গেলে 10 টাকা পয়সা, 10 টাকা পয়সা, ওটা परमेश्वर স্বীকার নাই করতে। ওটা তো গির্জাকে যে কর্মকর্তা লাগে উহাকে দিয়া মরম से दिया होला, কিন্তু দান উঠাটা নতুন নিয়ম में নাই কে। পলুস খুদ বলে যে আমি মানে जोनटा चर्च में देला वो चीज़টা हम पाइके अधिकारी, কিন্তু हम নাই দিব, কারণ মানুষকের আত্মা সে বড়কে ও চিজ পয়সা করি নাই খে। যদি ওটাকে কারণে এখন সাপোজ 10 টাকা 10 টাকা পয়সা দেখ লাগে, তো দুঃখিয়া আদমি তো 10 টাকা পয়সা कहाँ देते? তো চার্চ যাইকলে छोड़ देते, गिरजा जाइकले छोड़ देते। আর গির্জা যদি নাই যেতে তো আর आत्मिकता में बढ़े नहीं पारते, परमेश्वर से दूर हो जाते। ওই খাতিরে পলুস বলে যে हमके कुछ नहीं লাগে, हमके परमेश्वर के কর্ম করে খেয়ে परमेश्वर के বাক্য সবার সামনে পৌঁছাইতে লাগে। আর এটাই দান লাগে যে তুই মন সে হরেকটা বুরাইটাকে छोड़ दे, प्रेम भाव उत्पन्न কর আর सब कुछ त्याग करके परमेश्वर के रास्ता में চলাটা। ও বেটি ছোড়া যেরকম সম্পূর্ণ রীতি সে দান করলে, আর ওগুলা তো নিজের বাড়তি মে সে দান করলা, তো ও দানটা আর এই আর নতুন নিয়মকে দানটা বহুত अलग है। কিন্তু বেটি ছোড়া जोनटा সম্পূর্ণ রীতি से দান করলে, ওটা যদি हमनी জীবন में লিব যে আমি সম্পূর্ণ রীতি से सब बुराईটাকে ত্যাগ করে খুঁজি, প্রভু তুই আমার জীবন में आके हमके साफा कर दे, हमके शुद्ध कर दे और पवित्र कर दे और हमके पवित्र रास्ता में जिए के তুই শিখা। তো এই সম্পূর্ণ বেয়া গাগরা মধ্যে ভরলে সোনা চাঁদি, বেয়া সোনা চাঁদি গিলা, ওগুলো যদি দান করে দিবি তো পরমেশ্বর নিশ্চয় তোকে আশিস দিতে আর ওই তখনই পুরস্কার দিতে। তোর দানটা গুপ্ত মে রহুক। তোর এই হাতটা মে দান করি তো এই হাতটা জানেক নাই পারুক। তার মানে এটা যদি একটা হাত লাগে, ভিতরে একটা হাত है, তো এই হাতটা দান করে है। কি দান করে? বেয়া গিলা, सब कुछ বেয়া গিলা দান করে দে। তো দান গিলাকে ले लेते আরও লেগে যেরকম টাকা পয়সা লেগে খাইলা যে সেরকমকে হাঁটাই দিতে परमेश्वरे। যেরকম আপনি পয়সা কাকো দান করলে তো কী করলে? পয়সাটা রাখেলা থোড়ে, কোনো কাম মে লাগাইলা। তো সেরকম हमनी के এই চিজটাকে কি করতে, যখন আপনি দান করবো ওটাকে হাঁটাইকে ফেঁকতে আর हमनी আশিস দিতে, যেরকম ও আশিস দেলা যে কাকো দান করলে সে। এসে এখন কাকো দিব তো हमनी দান করবো তো परमेश्वर से प्रार्थना करते के आशीष दे, সেরকমই बात লাগে, परमेश्वर हमनी के आशीष দিতে। তো दान के विषय में हम এটাই জানিলা যে দান আত্মিকতাকে দান করে কি जितना भी রোজ চার্চ যাই, প্রত্যেকটা দেবারে আজ এটা নাই করবো প্রভু, কাল এটা নাই করবো, যেটা দেয়া चीज है मन से सबके छोड़े के চেষ্টা করে के লাগে, और ওটাই প্রকৃত দান লাগে कि बुराई से हम बच के अच्छाई में चले পারবো। আর ऐसे तो हमनी के যদি एक दूसरे में प्रेम है तो हमनी तो दान करे के लगते रे भाई, देख लगते, ओके মরম করে लगते और दुख तकलीफ में सहायता करे के लगते, ওটা দান है। কিন্তু परमेश्वर यहाँ आत्मिकता के दान के समझाए रहे যে आत्मिकता के दान की লাগে, বেয়াটাকে छोड़ के अच्छाई দিকে আওয়াটা সম্পূর্ণ রীতি সে, টুকুন টুকুন নাই। ওই যে সব যে দেত রहो ওটাকে बड़ाई काहे नहीं করলে? সব थोड़ा রাখত रहो, थोड़ा देत रहो না। তো টুকু টুকু দান করে না, সম্পূর্ণ রীতি সে ত্যাগ করকে परमेश्वर দিকে আওয়াটা परमेश्वर চাই রলে না। তো আমার এই ভিডিওটাকে মাধ্যম से हम এইটাই बताए খুঁজত रही যে संपूर्ण रीति से मन के जितना भी बेया घगरा में भरा धन संपत्ति है, सब कुछ परमेश्वर के आगे रख और दुआ कर जे हमके इस सब से बचा।